शरण्य गौरेवासी देवासुरसुरनिरूपा विश्वात्मिके ते सततं नमोऽस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। न जन्मते कर्म च देवि लोका क्षेमाय जन्मानि ददासि मातः। करोषि कर्माणि निःस्पृहात्वं जगद्विधात्रे सततं नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। तत्त्वतमयध्रुवमारुदृष्टुः पुमान् प्रति निश्चलदेह चित्तः करोति तीव्रानि तवांसि योगी तस्यै नमस्ते जगदाम्बिकायै। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। त्वदाज्ञया वाचनिरोधनश्च ज्वलतु चेति द्रुमणि शशि च निजै निजैकर्मणिरेव सर्वे त्वां पूजयन्ते वरदे नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भक्तिर्नमध्यायत एव देवी रागादिरोगादिभवादिमुक्ताः मध्यादयत्वत्पदमाप्नुवन्ति तस्यै नमस्ते भुवनेशि मातः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। सर्वात्मना यो भजते तदङ्घ्रिं माया तवांश सुखं ददाति दुःखं च साकर्तृकस्य देवी मायादिनादे सततं नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। दुःखं न दुःखं न सुखं सुखं च तद्विस्मृते दुःखमहत्यभारं सुखं सदा त्वत्स्मरणं महेशि लोकाय चं देहि नमो नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। पतन्तु ते देवि कृपाकटाक्षाः सर्वत्र भद्राणि भवन्तु नित्यं सर्वोऽपि मृत्योरमृतत्वमेतु नश्यन्तु भद्राणि शिवे नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। नमो नमस्ते अव्याहतियुक्ते नमो नमस्ते जगदाम्बिकात्रि नमो नमस्ते करुणार्द्रचित्ते नमो नमस्ते सकलार्तिहन्त्रि। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। दुर्गे महालक्ष्मी नमो नमस्ते भद्रे महावाणी नमो नमस्ते। कल्याणि मातङ्गी रमे भवानी सर्वस्वरूपे सततं नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। देवी नारायणी मयेदम् अभद्रनाशाय सतां हिताय तव प्रसादाय च नित्यमस्तु। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृते भद्राय गायत्री प्रतिपादितां नमामि लीमयीं देवीं धियो यो न प्रचोदयात्। जय आदिपराशक्ति की जय।